अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस नुआखाई परब के बधाई। प्रदेश म गांव के समृद्धि, खुशहाली अउ सामाजिक संबंध म खुशहाली के करिस कामना। प्रदेश म शनिवार के मिलिस 704 नवा मरीज। एकर संग छत्तीसगढ़ म कुल संक्रमित मन के संख्या पहुंचिस 20,000 के पार। अब तक 12,394 मरीज कोरोना ल मात देके हो चुके हे ठीक। 25 अगस्त ले होवइया विधानसभा म विधायक मन अपन कोविड जांच कराए ले करिस मना। अब बिना कोविड जांच के विधायक मन विधानसभा म होही शामिल। सुरक्षा बर सैनिटाइजर, ऑक्सीमीटर अउ टेम्परेचर के संगे संग मास्क के अनवरत करे ल परही विधानसभा म प्रयोग। सीएम भूपेश बघेल ल प्रधानमंत्री अउ राज्यपाल दिए हे जन्मदिन के शुभकामना। स्वस्थ शरीर अउ दीर्घायु होए के करे हे कामना। एक कति सीएम भूपेश बघेल अपन जन्मदिन म लेवत रहिस बधाई, त दूसर कति रोजगार अउ नियमितीकरण के मांग ल लेके जेसीसीजे प्रदेश अध्यक्ष अमित जोगी के संग युवा मन करिन उपवास। जन्मदिन के अवसर म युवा मन के हित म सोचे अउ जल्द घोषणा बर जताइस उम्मीद। प्रदेश भर म विघ्नहर्ता भगवान गणेश के करे गइस स्थापना। कोरोना के चलते प्रशासनिक गाइडलाइन के करे जात हे पालन, लोगन अपन घर म ही करही पूजा आराधना। प्रदेश म एक पइत फेर शराब ल लेके भाजपा अउ कांग्रेस होवत दिखत हे आमने सामने। लॉकडाउन म दारू के बाढ़े खपत ल रमन बताइस कांग्रेस के एकमात्र उपलब्धि, त कांग्रेस रमन कार्यकाल ऊपर लगाए हे शराब ल पालन पोषण करे के आरोप। प्रदेश सरकार के राजीव गांधी न्याय योजना ऊपर सरोज पांडेय उठाए हे सवाल। न्याय योजना के विज्ञापन म उत्तर प्रदेश के किसान के फोटो ल लेके करे हे वार। कवर्धा के लखनपुर म एक पुलिसकर्मी द्वारा दंपत्ति संग मारपीट करे जाए के मामला आए हे आघू। आरोपी पुलिस कर्मचारी भिलाई छावनी थाना म हे पदस्थ। रायपुर धरसीवा के एक परिवार प्रशासन ले लगात हे इच्छा मृत्यु के गुहार। एक शराबी के द्वारा परिवार के मुखिया के ऊपर हमला करके करे गए रहिस गंभीर रूप ले घायल। पुलिस के बेरुखी ले परिवार हे बेहद निराश। प्रदेश म होवत अच्छा बरसा ले दर्जन भर ले ज्यादा जलाशय हो गए हे लबालब। प्रदेश भर के जलाशय मन म औसत 83% हो चुके हे जल के भराव। दंतेवाड़ा के नक्सल प्रभावित कोंडा सांवली म बटालियन के जवान मन एक गर्भवती महिला के कराइस सुरक्षित डिलीवरी। बरसा म भूस्खलन के कारण सड़क म फंसे महिला के मदद कर मिसाल करिस पेश। जनपद पंचायत बैकुंठपुर के अंतर्गत ग्राम पंचायत सौरंगा कच्चा सड़क होए ले ग्रामीण मन ल आवागमन करे म उठाए ल परत हे भारी परेशानी। गांव वाले मन के कहना हे कि बरसात के दिन म रद्दा म बिकट चिखला हो जथे, जेखर ले ओ मन ल कठिनाई के सामना करे ल पड़थे। सड़क के मरम्मत करे बर सचिव अउ सरपंच मेर कई बार ले निवेदन करे गइस, लेकिन ओमन द्वारा सिर्फ आश्वासन दिए जाथे अउ सड़क के मरम्मत नइ करे जाए, जेकर ले ग्रामीण मन ल काफी कठिनाई के सामना करे ल पड़त हे। एक कति प्रदेश के संग पूरा देश गणेश चतुर्थी के दिन गणेश के पूजा अर्चना म व्यस्त रहिस, त दूसर कति एक अपराधी अपन घिनौना वारदात ल देवत रहिस अंजाम। राजनांदगांव के ग्राम कांकेतरा म दरिंदगी के हद ल पार करत हुए 4 बछर के नोनी ल हवस के शिकार बनाए के बाद उतार दिहिस मौत के घाट। तामझाम ले दूर रायपुर के टाउन हॉल म मनाए गइस सीएम भूपेश बघेल के अलग तरह ले जन्मदिन। कांग्रेसी नेता विनोद तिवारी कति ले कराए गइस रक्तदान शिविर के आयोजन। प्रदेश भर के युवा रक्तदान म होइन शामिल। बिलासपुर के कोरमी म खेत म लगे करंट के चपेट म आए ले दू व्यक्ति के गइस जान। रात म खेत जाना अउ खेत म तरंगित तार होना उठावत हे कई सवाल। सिरगिट्टी पुलिस मामला के करत हे जांच। राजनांदगांव भाजपा जिला अध्यक्ष अउ पूर्व सांसद मधुसूदन यादव के जन्मदिन ल भाजपा कार्यकर्ता अउ समर्थक मन द्वारा मनाए गइस। पूर्व सांसद मधुसूदन यादव के छवि जन नेता के हवय, जेकर झलक साफ देखे बर मिलिस। सत्ता के चकाचौंध ले दुरिहा होके घलो मधुसूदन यादव के जन्मदिन जम्मो जिला भर के भाजपा कार्यकर्ता अउ समर्थक मन सादगीपूर्ण ढंग ले जगह-जगह मनाइस। ए दौरान पूर्व सांसद मधुसूदन यादव ह हर बछर के जइसे बिहनिया माता शीतला के आशीर्वाद लिस, जेकर बाद युवा मन द्वारा आयोजित रक्तदान शिविर म पहुंचिस अउ जिला भर के समर्थक मन ले मुलाकात करिस। अवसादग्रस्त पुलिस मन बर कबीरधाम जिला के सिंघनपुरी थाना म होइस स्पंदन कार्यक्रम के आयोजन। जिला के पुलिस अधीक्षक केएल ध्रुव करिस कोरोना फाइटर पुलिस के जवान अउ सशस्त्र बल के जवान मन के सम्मान। बीजापुर जिला म एक पुलिसकर्मी ल टंगिया मार उतार देहे गइस मौत के घाट। हमला करे के बाद